अस्सलाम वालेकुम साथियों, हूँ नसरुल्ला गडाणी। अचो मीरपुर माथेले जे कुछ रोड रस्तनि ऐं जेको हिते पेरिस बणायो वियो आहे उहो तव्हांखे हाल अहवाल ॾियां। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां, गुज़िरियल 50 सालनि खां 60 सालनि खां हिते MNA ख़ालिद अहमद लुंड ऐं उनजो वालिद साहब MNA चूंडबो रहियो आहे ऐं अॻूणो सूबाई वज़ीर अब्दुल बारी पिताफ़ी जो वालिद साहब ऐं हू पाण चूंडबो अचे पियो। हाणे बि उम्मीदवार साॻिया आहिनि, पर अचो मां तव्हांखे पेरिस जो दीदार करायां। ही पुराणे मसूआ जो रोड आहे, ट्रैक्टरनि वारे अॾे खां वठी लाल CNG ताईं। मां तव्हांखे थोरो विज़िट करायां। गुज़िरियल दफ़ा बि साॻिया नुमाइंदा हुया, चूंडजी आया हुया, हाणे बि साॻिया उम्मीदवार आहिनि। ॾिसूं को शहरी अचनि था त उन्हनि खां ई पुछूं था पाण। ही सफ़ाई ॾिसो, ही नालियूं ॾिसो, ही रोड रस्ता ॾिसो। अलाए हिकिड़े सवाल जो दुर्वम जवाब घुर्जे। गुज़िरियल दफ़ा पाण वटि हिते MNA केरु हुयो? MPA केरु हुयो? MPA केरु हो? मां सिर्फ़ु इहो पुछां थो, ॿियो तव्हांखे कुझु लफ़्ज़ तव्हांखे कोन कढाईंदुमि। MPA केरु हो? बारी पिताफ़ी हो। हाणे उम्मीदवार केरु आहिनि? असांजो मुक़द्दर ही आहे। हाँ, मां सिर्फ़ु इहो सवाल कंदुमि, असांजो मुक़द्दर ही आहे। महिरबानी महिरबानी। गुज़िरियल दफ़ा बि साॻिया साईं, सिंपली सवाल को गुज़िरियल दफ़ा तव्हांजो MNA हितां जो केरु हुयो? MNA ख़ालिद अहमद खान हुयो। हाणे उम्मीदवार MNA जो केरु आहे? ख़ालिद अहमद खान ग़ालिबन। पोइ दफ़ा MPA तव्हांजो केरु हुयो? सरदार अब्दुल बारी। हाणे केरु आहे उम्मीदवार? उम्मीदवार खोड़ आहिनि, उहे बि आहिनि, साॻी पीपल्स पार्टी जा उहे ई आहिनि। तव्हांजो मुक़द्दर छो चेंज न थियो आहे? अदा सर, हाणे इहो सवाल त उन्हनि खां थियणु खपे। तव्हां खां थियणु घुर्जे, जेके तव्हां वोटर आहियो, जेके वोट ॾेई उन्हनि खे आला ऐवाननि ताईं पहुचायो था। गुज़ारिशन ॾिसो न, अगरि जनरल ॻाल्हि कयूं पब्लिक जी त पब्लिक में शऊर कोन्हे, पहिरीं ॻाल्हि। जी ठीकु आहे जी। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे की असां जननि खे वोट ॾियूं था न, जी असां उन्हनि खे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ड्रिजी करे वोट ॾियूं, सिधी करे। छो जो असांखे घर में रहणो आहे, मोटरसाइकिलूं चोरी खां बचाइणियूं, पाण खे महफ़ूज़ रखणो आहे, पंहिंजो कारोबार बि हलाइणो आहे। इहे ॻाल्हियूं आहिनि। हाणे अवाम सम्झे, थोरो ॻाल्हायो, भलो। वॾी महिरबानी, वॾी महिरबानी। ही सफ़ाई ॾिसो, ही नालियूं ॾिसो, ही रोड ॾिसो। सॼे शहर जे रोडनि जो इहो हशर आहे। सॼे शहर मीरपुर माथेलो खे इन तरीक़े सां पेरिस बणायो वियो आहे। ही नालियूं मां तव्हांखे ॾेखारियां, ही रोड, ही मेन अहम रोड आहे। ॾिसो केॾी आबादी हितां गुज़रे थी। रोड भॻल हुअण बावजूदि एतिरी आबादी गुज़रे थी। जेकॾहिं ही रोड ठहियल हुजे हा, जेकॾहिं सफ़ाई हुजे हा, जेकॾहिं ही नालियूं ठहियल हुजनि हा, केतिरी हिते रश हुजे हा, तव्हां पाण सम्झी सघो था। ही नालियुनि जो हालत ॾिसो, हशर ॾिसो, नालियूं भॻियूं पियूं आहिनि, टुटियूं पियूं आहिनि। हे नालियूं जस्ट हाणे ठहियूं आहिनि, तक़रीबन 6 महीना बि हिन ते न थिया आहिनि। हिन नालियुनि ड्रेनेज जे सिस्टम में 38 करोड़ रुपया मिलिया हुया, जेको हाणे सूबाई वज़ीर अब्दुल बारी पिताफ़ी आहे, हुयो बि उन्हनि MPA जे ई फंड में हुयो। साईं, सिंपली हिकिड़ो सवाल कंदुमि, हिते MNA केरु हुयो पाण वटि? MPA केरु हुयो? हाणे केरु आहे? न, उम्मीदवार केरु आहे? बारी खान पिताफ़ी ऐं ख़ालिद लुंड। असांजो हशर ही आहे। असांजो हशर ईअं छो आहे? साॻी खे चूंडियो था। वॾी महिरबानी, अल्लाह ख़ुशि रखे। ही नालियूं ॾिसो, 6 महीना अॻे तयारु थियूं आहिनि। 38 करोड़ ड्रेनेज स्कीम MPA अहमद अली पिताफ़ी जे प्रोग्राम तहत ठहियूं आहिनि। ही नालियूं ॾिसो, जेके हाणे ताईं भॼी टुटी तबाह थी वियूं आहिनि। जी हेॾो अचो। ॻाल्हि सर इहा आहे सर की असां नौजवान आहियूं। जी असांजी उमिरि जा काफ़ी छोकिरा आहिनि, काफ़ी मुंहिंजा शागिर्द बि आहिनि। मां पाण हिकिड़ो टीचर थी रहियो आहियां पहिरियां। ठीकु आहे, हाणे छॾो था। त असां वटि ॾिसो था, सभ खां पहिरियां प्राइमरी जेको आहे न, असां वटि जेकी फैसिलिटीज़ आहिनि, उन में पहिरियां हेल्थ केयर आहे, एजुकेशन आहे, ठीकु आहे, बेसिक ह्यूमन राइट्स आहिनि। इन्हनि सभिनि शयुनि जी वायलेशन खुलेआम थिए थी। ठीकु आहे, कोई पुछण वारो न आहे, कोई चवण वारो न आहे। अवाम खे इन शइ जी आगाही उहे ई ॾियनि।
इहा रिक्वेस्ट आहे उन्हनि खे जेके असांजा उमेदवार आहिनि कि अवाम खे, तव्हां असां हा। खां पुछो, असां तव्हांखां नथा ॾियूं, हा तव्हांजो फर्ज़ आहे असां खां पुछो, असां नथा ॾियूं, असां उहो न- कीअं शऊर ॾींदा? हू त असांखे अनपढ़ रखणु चाहिनि था। जी हू असांखे प्राइमरी हेल्थ जी सहूलियत नथा ॾियनि, हू प्राइमरी एजुकेशन जी सहूलियत इन जे लाइ नथा ॾियनि जो नौजवान इहे पढ़िया लिखिया थी असांजे गिची में हथ विझंदा, असांखां पुछाणो कंदा, इन जे लाइ उहे वरी शऊर ॾींदा साहब। सही सर। अच्छा, इन में मां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़ी रिक्वेस्ट कंदुमि कि असांजा जेके बि नौजवान छोकिरा आहिनि, नौजवान तबिको सिर्फ़ु अॻिते अची करे ॿिनि शयुनि जा मुतालबा करे त अॻिते हली करे थी सघे थो असां न त असांजी नस्लां हिन इलाइक़े में जेके उन्हनि जो बहितर मुस्तक़बिल थी सघे। हिकु त असांखे लाइब्रेरी खपे थी, ठीकु आहे, कि असां पढ़ूं, CSS BMS पंहिंजूं औलादूं त करनि थियूं, अगरि असां करूं त असांजे लाइ मौक़ा न आहिनि, मौक़ो न आहे। ठीकु आहे। हा। ॿी ॻाल्हि, तव्हां ग्राउंड जा हाल ॾिठो आहे, अगरि कोई एक्टिविटी करणु चाहे थो को नौजवान तो करण लाइ हिते असां वटि कोई फैसिलिटी न आहे, कोई फैसिलिटी ठीकु न आहे। आहे, कोई ऐं फैसिलिटी। ॿियो स्कूलनि जा हाल तव्हां ॾिसो, उन्हनि जी मरम्मत तामीर उहा बि कई वञे, उस्तादी कोन्हे, जी उस्तादी कोन्हनि, उस्ताद वीज़ाउनि ते आहिनि। अलाह उन्हनि खे ईमान ॾींदो जेके हाणे ॿुधो ॿुधो सर, जी। जेके DOs आहिनि, DC AC सभु हिननि वॾेरनि जा मुक़रर करायल कमदार आहिनि, जी हो बि तबाही करनि था, हू बि तबाही करनि था, गॾिजी असां अवाम खे लुटनि ऐं बर्बाद करनि था। तव्हांखे यादि आहे घणो अरसो अॻे ठहियो आहे नाली, घणे अरसो अॻु ठहियो आहे? सर ज़हन में नथो अचे पर 6-8 महीना थिया आहिनि अबा, ईअं न 8 महीना थिया आहिनि। अच्छा। हे 38 करोड़ रुपया हिन ते लॻा आहिनि अबा, हिन ते 38 करोड़ रुपया लॻा आहिनि। जेका हालत इहा आहे सर, इन शॉर्ट असांखे नौजवाननि खे हिकिड़ो कैंपस खपे थो यूनिवर्सिटी जो हिते मीरपुर में, ठीकु आहे। हिकिड़ो मिंट सर, मां तव्हां सां वरी कचहरी कयां थो। साईं बीजो बीजो साईं, बीजो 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 साईं साईं हिते NA 198 केरु हुयो MNA हिते? हिन तक ते MNA केरु हुयो? गुज़िरियल दफ़ा MNA पाण वटि केरु हो? हिते MNA सर ख़ालिद खान लुंड हुयो। MPA केरु हो सर? MPA अब्दुल बारी खान पिता। हाणे उम्मीदवार केरु आहिनि पीपल्स पार्टी जा? हाणे बहाल फॉर्म थिया ख़ालिद लुंड जो बहाल थियो आहे, बारी पिताफी जो बि थियो आहे, ऐं टिकट बि उन्हनि खे मिले थी। असांजो ही हशर छो आहे? सिंपली सवाल आहे, मां तव्हांखे कंहिंजे लाइ नथो चवां या घटि वधि ॻाल्हायो या सिंपली तव्हां खां सवाल आहे। हिकिड़ो मिंट बंदि कजो, सिर्फ़ु हिकिड़े इन सवाल जो जवाबु ॾिनो हलिया वञो सर, ॿियो कुझु बि कोन्हे। इन सवाल जेको वणे तव्हां जवाबु ॾियो हिनजो। असांजो ही हशर छो आहे? हू अरबपति छो बणिजी विया आहिनि? असां सां ही हशर छो आहे? ॻाल्हि इहा आहे त शऊर हुजणु खपे, बसि हवा में शऊर हुजणु खपे। शऊर आहे त शऊर हुजे, वोट जो सही हक़ इस्तेमालु कजे, ज़ालिमनि खे करप्टनि खे वोट ॾियण बजाए ईमानदार माण्हू। ईमानदार हुजणु खपे वोट ॾियण। वॾी महिरबानी अदा, वॾी महिरबानी। उस्ताद पोयों लुको था उस्ताद। सिंपली सवाल आहे, ॿियो को बि मूंसां कंहिं सां को झेड़ो कोन्हे। सिंपली सवाल आहे जो असांजो हशर हीअं छो आहे? अबू मूंखे बि गाॾीअ ख्याल आहे। ही नालियूं पूरियूं पियूं आहिनि, नालियूं भॻियूं पियूं आहिनि। 38 करोड़ रुपया हिन ते ख़र्च थियो आहे, जेके हड़प करे विया आहिनि। जेको अहमद अली साहब, मरहूम अहमद अली खान पिताफी साहब MPA शुरू कयो हो, जेको उनजे पुट MPA सूबाई वज़ीर बारी पिताफी संभालियो हो, जेको ही 6-8 महीना अॻे ही तइमीर थियो आहे। हिन जो हशर तव्हांजे साम्हूं आहे, हिन रोड जो हशर तव्हांजे साम्हूं आहे, हिन सफ़ाई जो निज़ाम छा हाल आहे? काज़ी साहब ख़ैरियत? पाण वटि MNA केरु हुयो पोएं दफ़ा? ख़ालिद लुंड। अहमद अली पिताफी खे फौत ते खोड़ ॾींहं थी विया आहिनि, अलाह हयाती ॾींदी। हा, ही मसूआ जा ही हाल आहिनि, न अॻिते पाणी वञे थो पियो, न ज़मीनूं असांजूं, माना सॼो सिस्टम हिते सिर्फ़ु तव्हां हिन पुराणे मसूआ वारे रोड ते ईंदो, तव्हांखे ड्रेनेज तबाह थियल नज़र ईंदो, रोड रस्ता तबाह थियल नज़र ईंदा। जेको पुराणो मसूआ आहे, मसू माइनर जो ही हशर आहे। सफ़ाई सफ़ाई ही तव्हांजे साम्हूं आहे। पोएं दफ़ा ही हशर आहे। असां वटि पोएं दफ़ा PP MNA हुयो ख़ालिद लुंड, हाणे PP जो उम्मीदवार आहे ख़ालिद लुंड। पोएं दफ़ा असां वटि PP MPA हुयो अब्दुल बारी पिताफी, हाणे PP जो टिकट होल्डर उम्मीदवार आहे बारी पिताफी। असां सां ही हशर ऐं ज़ुल्म आहे। हा, वाह जी ॻाल्हि हले थी, हे वाह कीअं हले थो पियो? हा अदा, हिकिड़े सवाल जो जवाबु, पाण वटि MNA केरु हुयो पोएं दफ़ा? MPA केरु हो?
हाणे उम्मीदवार केरु आहिनि? इहे ॿई आहिनि। असांजो ही हशर हे नालियूं भॻियूं पियूं 38 करोड़ जो कमु आहे। रोड असांजो ही आहे, हे बाह असांजा ही आहिनि, सफ़ाई इहे आहिनि। असां सां ईअं हशर छो आहे? छा मतिलब कहिड़े क़िस्म जो कसूर अदा? ज़मीर मरी वियो आहे। बेज़मीरनि खे वोट ॾियूं था, असांजो ज़मीर मरी वियो आहे। ही ॾिसो, ही शहर जो मेन रस्तो आहे, पुराणे मसूआ वारो रोड। हिन तरफ़ लाल CNG, हुन तरफ़ ट्रैक्टरनि जो शोरूम। ही हशर आहे असां सां। साॻिया उम्मीदवार वरी उम्मीदवार आहिनि। 70 सालनि खां साॻिया ख़ानदान हिते MNA MPA इलेक्ट थींदा अचनि था। इलेक्ट कोन था थियनि, थापिया वञनि था, मुसलत कया वञनि था, सिलेक्शन कई वञे थी। असांजो हशर ही आहे। हू असांजे बजट ते, असांजे टैक्स जे पैसनि ते अरबपति बणिजी विया आहिनि। असांजो हशर पत्थर जे दौर खां बि पोइते असां हलिया विया आहियूं। फ़ैसिलो तव्हांजे हथ में आहे। तव्हांखे पंहिंजे बचड़नि जो मुस्तक़बिल ईअं ई बर्बाद रखिणो आहे या पंहिंजे बचड़नि लाइ कुझु सोचणो आहे। अल्लाह तव्हां सभिनी ख़ुशि रखे। मूंखे पंहिंजे दुआउनि में यादि रखिजो। वॾी महिरबानी।